मानते रहें, करते रहें, हम करें, हमार बाल बच्चा करो और करते रहो। नमः शिवाय। गुरु दया करें। चली बड़ा सुंदरी शरीर बा। रउआ सब सोचता नहीं कि हमार शरीर ऐसे ही रही, ऐसा ना रही। 3 गो संतदा चलेला, लइकाई, जवानी, बुढ़ापा। 3 गो सूत्र मिलल बा, ओही में 3 गो हमने की रहेला। तो हमने के कहे के बा 4 दिन के जिंदगी के कोई नहीं रखवाला वा के बूढ़ी रे जहेरा। 4 दिन के जिंदगी बा, कोई रखने के सकत, लाख पिंजड़ा में बंद करके रखी तो नहीं के रख सकत। तबीयत खराब होला, चारों ओर से हित नात सब कोई जुटेला, घेर के रखले रहले कि हमार माई है, हमार बाबू हो, हमार बेटा हो, कुछ भी हवन हमार। लेकिन वही में से निकल के बाहर चले जाला। कहाँ गए, कैसे गए? ऐसे शरीर बात हम मत करी, हमार बा सब परमात्मा के है। कहे के भजन के माध्यम से 4 दिन के जिंदगी के कोई नहीं रखवाला की उड़ी रे जहेना। हाँ की उड़ी रे जहेना, बिना पिंजड़ा के रस गाना। जेकरा माध्यम से ये परानगढ़ ही रोड में, ये परानगढ़ जहाँ चर्चा होता श्रीनगर, वो श्रीनगर परानगढ़ ही बोलेला। हमरा प्रेम गुरु भाई के पत्नी है, इनके नाम सुघरा है, बड़ा सुंदर इनके नाम बा, कामों भी सुंदर रहेला। और देखिए सबके मान जन करे के चाहे, सास ससुर ननद जेठानी देवर सबके माने के चाहे, ताकि सारा धाम सास के और ससुर के और ननद और देयानी जेठानी में रहला। ऐसे हम कब बड़ा हजारों रुपया के पुरस्कार कैली। महादेव दया करे कि इनके दुकानदारी चलत रहो, के समय ना मिलो चले। 4 दिन के जिंदगी के कोई नहीं रखवाला की बूढ़ी रे जहेना। आकी बूढ़ी रे जहेना, बिना पिंजड़ा के रस गाना। की बूढ़ी रे जहेना, बिना पिंजड़ा के रस गाना। की बूढ़ी रे जहेना,
कमाइल जला, 5 रुपया कमाइल जला, 4 रुपया खर्चा कर जला, 1 रुपया एटीएम में धइल जला। एटीएम कहाँ बा? महादेव के दरबार में। लोग दान पुण्य काहे करेला? धइले बा नहीं। आज चला तनी त खा तनी, एक थक जब तो उहे धइल का खाए के बाद बहुते कमैला पैसा नाही कइला दाना कि नाही रे कइला ना। बहुते कमैला पैसा नाही कइला दाना कि नाही रे कइला ना। तू गंगा जा स्नाना कि नाही रे कइला ना। तू गंगा जा स्नाना कि नाही रे कइला ना। रोल के सुनत हो कि शिव चर्चा में खाली गुरु बहन वालों गुरु बहन के कहल जाए, खाली गुरु बहन लोग के नहीं कहल जाए, गुरु भाइयों लोग के कहल जाता। तो